आमर संस्कृति आमर संस्कार सर्वदा रहु आम सहित। भारतर महान ग्रंथ आउ काव्यगुड़िकर संपूर्ण संकलन सब्सक्राइब करंतु तिलक। इंद्रजित मन रख जे स्वयं निज हाथ रे निज कीर्ति को माटी रे मिसाई दिए देवता के ताकू सम्मान दियंतिनी। से माने कहिबे जे मृत्युर भୟରେ रावण पराजय स्वीकार करिनेला। हाँ तांको शक्ति रे तुमे भयभीत हैला भली लागुछ। तुमर मन और शरीर थकाग्रस्त भली लागुछि। जाओ निज महल रे जाई विश्राम कर। ए युद्ध रावण एकाई लड़ी पारिबो। रावणर मार्ग स्थिर ही सारिछि। ताको अपमान और विचलन मार्ग देखा ना इंद्रजित। जी पितांको ठारू विमुख होई जानती भगवान भी तांकर आदर करि नथंती। एमिति एक मुहूर्त रे मोर स्थान राजमहल रे नुहे केवल युद्ध भूमि रे। जदि राम मते तीन लोकर प्रभुत्व भी प्रदान करंती तेबे भी मु युद्धरु पलायन करिथिबा कापुरुषर जीवन नै बंची रहिबाकू चाहिबी नै। कारण मो आत्मा भी मोर सम्मान करिबनी तेबे अन्य माने कोन करिवे। पिताश्री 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 इंद्रजित तुम्हें शीघ्र चली आसवर मु बुझीगली जे तमर यज्ञ संपूर्ण होई नाही। सेतिरे बाधा सृष्टि होईछि। केमिति हेई न थांता आपणक अनुज कुलद्रोही कपटी विभीषण बाधा देला। जे शत्रु को मंदिर गुप्त स्थान को नहीं आसिला आउ यज्ञ विध्वंस करिदेला। विभीषण तथापि भी तमे से देशद्रोही को जीवित छाड़ी देलो। पिताश्री मु तो एते दिन हला केवल तारी पई ब्रह्मास्त्र को साइतिकी रखिथिली। आज मु सही ब्रह्मास्त्र ता ऊपर प्रयोग कली किंतु से लक्ष्मण एमिति शक्ति चालना कला जहा मोर अस्त्र को बाटर ही तेजहीन करिदेला। तार उत्तर मध्य विभीषण देई देइथिबो ना तार उत्तर देवतांको व्यतीत पृथ्वी रे केही जानन्तिनी। तेबे कोन लक्ष्मण को देवता माने कहि देले? ना ताकू कहिबार किछि आवश्यकता नाही। लक्ष्मण देवता मानकर देवता। लक्ष्मण नर नुहे कोन से अवतार। इंद्रजित इंद्रजित ए भाषा तमे कहूच ना लक्ष्मण तुम उपरे कौन से सम्मन हस्त्र प्रयोग करी तुम मति भ्रम करैछि ना लक्ष्मणर बाणरे पीड़ित होई तुमे युद्धरु पलायन करिछ। पिताश्री क्षमा करंतु महाराज किंतु मते कही कापुरुष कहब ए कथा को मु सह करि पारलिनी। पिताश्री मु भीरुतावशतः आसी नाही जने पुत्र हिसाब रे निजर कर्तव्य पूरा करने को आसी। आपणकर मंगल हब से उपलक्ष्य रे आपण को कहबा को आसी जे आपण निजे निजको आपणक सांगरे ए वैभवशाली राक्षस जाति को आउ लंका देशर एडे बड़ समृद्धि को सर्वनाशरु रक्षा करि नियंतु। एबे भी समय अछि पिताश्री आपण सीतार मोह त्याग करी रामंकर शरणापन्न हुंतु। से मनुष्य नुहंती स्वयं नारायणंकर अवतार। तुमर मति भ्रम हेछि इंद्रजित सेति पई तमे स्त्री मानक परी अनर्गल प्रलाप करूछ। यह वीरंक भाषा नुहे। तुमको किए कहला जे से वनवासी टोका भगवानंकर अवतार बोली? मोर अनुभव आज मु लक्ष्मण उपरे से तीन अस्त्रर प्रयोग कली जहा अमोघ। जो शक्ति थारु बड़ी तीन लोकरे कौनसी अस्त्र अछि ना जहार कौनसी प्रत्युत्तर अछि। प्रथमे मु ब्रह्मास्त्र चालना कली
କିନ୍ତୁ ସେ ଲକ୍ଷ୍ମଣର ବଧ କରିବାକୁ ମନା କରି ତେଜହୀନ ହେଇ ମୋ ପାଖକୁ ଫେରି ଆସିଲା। କାରଣ କାଲି ଯେତେବେଳେ ଲକ୍ଷ୍ମଣ ମୋ ଉପରେ ବ୍ରହ୍ମାସ୍ତ୍ର ପ୍ରୟୋଗ କରିବାକୁ ଚାହୁଁଥିଲା, ରାମ ତାକୁ ନୀତି ବିରୁଦ୍ଧ କହି ଅଟକେଇ ଦେଇଥିଲା। ଆଜି ବ୍ରହ୍ମାସ୍ତ୍ର ମୋତେ ବି ଏକଥା କହିଥିଲା ଯେ ଏ ବେଳରେ ଏହାର ପ୍ରୟୋଗ ନୀତି ବିରୁଦ୍ଧ। ଏହାର ଚାଳନାରେ ଦେବଲୋକ, ପାତାଳ, ପୃଥିବୀ ତିନି ଲୋକରେ ବିନାଶର ଜ୍ୱାଳା ପ୍ରଜ୍ୱଳିତ ହେବ। କିନ୍ତୁ ଏସବୁ ଅଧର୍ମ ଅନ୍ୟାୟକୁ ବିଜୟ ଦେବା ପାଇଁ କେବେ ହେଇପାରିବନି। ସେଇଥିପାଇଁ ବ୍ରହ୍ମାସ୍ତ୍ର ତେଜହୀନ ହୋଇ ମୋ ପାଖକୁ ଫେରି ଆସିଲା। ତାପରେ ମୁଁ ଶିବଙ୍କର ତ୍ରିନେତ୍ରଧାରୀ ପାଶୁପତ ଅସ୍ତ୍ର ପ୍ରୟୋଗ କଲି, କିନ୍ତୁ ସେ ଲକ୍ଷ୍ମଣଙ୍କୁ ପ୍ରଣାମ କରି ଲୁପ୍ତ ହୋଇଗଲା। ତାପରେ ମୁଁ ଭଗବାନ ନାରାୟଣଙ୍କର ଅମୋଘ ଚକ୍ର, ଯାହା ତିନି ଲୋକର ଅନ୍ତିମ ଶକ୍ତି, ତାକୁ ଚାଳନା କଲି। କିନ୍ତୁ ନାରାୟଣଙ୍କର ଚକ୍ର ଲକ୍ଷ୍ମଣକୁ ପ୍ରଦକ୍ଷିଣ କରି ଫେରି ଆସିଲା। ଏହା ଅନ୍ତିମ ପ୍ରମାଣ ଥିଲା, ଯାହାକୁ ଦେଖି ମୋର ବିଶ୍ୱାସ ହେଇଗଲା ଯେ ଏ ନର ନୁହନ୍ତି, ସ୍ୱୟଂ ନାରାୟଣଙ୍କର ଅବତାର। ଆଉ ତୁମେ ତୁମ ପିତାକୁ ଏ ପ୍ରବଚନ ଶୁଣାଇବାକୁ ଚାଲି ଆସିଲ ଯେ, ହେ ପିତା, ତମେ ଏଇ ତିନି ଲୋକରେ ନିଜ ବିଜୟରେ ଯୋଉ ଡେଣ୍ଡିବ ପିଟି ଯୋଉ ଅଖଣ୍ଡ ଯଶ ପ୍ରାପ୍ତ କରିଛ, ଆଜି ସେଇ ଯଶକୁ ଧୂଳିରେ ମିଶାଇ ଦୁଇ ବନବାସୀ ଭିକାରୀଙ୍କ ଚରଣରେ ଯାଇ ଶରଣାଗତ ହୁଅ। ଇନ୍ଦ୍ରଜିତ, ମନେ ରଖ ଯେ ସ୍ୱୟଂ ନିଜ ହାତରେ ନିଜ କୀର୍ତ୍ତିକୁ ମାଟିରେ ମିଶାଇ ଦିଏ, ଦେବତା କି ତାକୁ ସମ୍ମାନ ଦିଅନ୍ତିନି। ସେମାନେ କହିବେ ଯେ ମୃତ୍ୟୁର ଭୟରେ ରାବଣ ପରାଜୟ ସ୍ୱୀକାର କରିନେଲା। ତାଙ୍କ ଶକ୍ତିରେ ତୁମେ ଭୟଭୀତ ହେଲା ଭଳି ଲାଗୁଛ। ତୁମର ମନ ଆଉ ଶରୀର ଠକାଗ୍ରସ୍ତ ଭଳି ଲାଗୁଛି। ଯାଅ, ନିଜ ମହଲରେ ଯାଇ ବିଶ୍ରାମ କର। ଏ ଯୁଦ୍ଧ ରାବଣ ଏକାଇ ଲଢି ପାରିବ। ରାବଣର ମାର୍ଗ ସ୍ଥିର ହେଇସାରିଛି, ତାକୁ ଅପମାନ ଆଉ ବିଚଳନର ମାର୍ଗ ଦେଖାଅ ନା ଇନ୍ଦ୍ରଜିତ। କ୍ଷମା କରନ୍ତୁ ପିତାଶ୍ରୀ, ମୁଁ ଆପଣଙ୍କର ଅପମାନ ପାଇଁ ନୁହଁ, କେବଳ ଆପଣଙ୍କର ମଙ୍ଗଳ ନିମିତ୍ତ ଏକଥା କହିବାକୁ ଆସିଛି। ମୋର ନୀତି ଅନୁସାରେ ତ ମୁଁ ଯୁଦ୍ଧର ପ୍ରାରମ୍ଭ କରିସାରିଛି। ଏବେ ସେଠାରୁ ପଳାୟନ କରି ଭଗବାନଙ୍କର ଶରଣାପନ୍ନ ହେଲେ ଯଶ ପ୍ରାପ୍ତି ହେଇଥାଏ। ସେଥିପାଇଁ ମୁଁ ଜଣେ ବୀର ଭାବରେ ଭଗବାନଙ୍କ ହାତରେ ମରିବାକୁ ଯିବି। ଯିଏ ପିତାଙ୍କ ଠାରୁ ବିମୁଖ ହୋଇଯାଆନ୍ତି, ଭଗବାନ ବି ତାଙ୍କର ଆଦର କରିନଥାନ୍ତି। ଏମିତି ଏକ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ମୋର ସ୍ଥାନ ରାଜମହଲରେ ନୁହେଁ, କେବଳ ଯୁଦ୍ଧଭୂମିରେ। ଯଦି ରାମ ମୋତେ ତିନି ଲୋକର ପ୍ରଭୁତ୍ୱ ବି ପ୍ରଦାନ କରନ୍ତି, ତେବେ ବି ମୁଁ ଯୁଦ୍ଧରୁ ପଳାୟନ କରିଥିବା କାପୁରୁଷର ଜୀବନ ନେଇ ବଞ୍ଚି ରହିବାକୁ ଚାହିଁବିନି। କାରଣ ମୋ ଆତ୍ମା ବି ମୋର ସମ୍ମାନ କରିବନି। ତେବେ ଅନ୍ୟମାନେ କ'ଣ କରିବେ? ମତେ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ ଯେ ଯଦି ମୋର ମୃତ୍ୟୁ ବି ଲେଖା ଅଛି, ତେବେ ବୀରଙ୍କ ଭଳି ମୁଁ ମୋର ସମ୍ମାନ ନେଇ ଏମିତି ମରିବି ଯେ ରାମ ବି ମୋର ବୀରତ୍ୱର ପ୍ରଶଂସାରେ ନତମସ୍ତକ ହେଇଯିବେ। ଯଦି ସେ ନାରାୟଣ ହେଇଥିବେ, ତାହେଲେ ତାହା ହିଁ ମୋର ବିଜୟର ରୂପ ହବ। ତୁମର ଜୟ ହେଉ ଇନ୍ଦ୍ରଜିତ।